ये मन ला झन देखाव, ये गाँवेच के का? एला देखत हे, ये मन अभी आथे काय? ते पहिली लाहे त ते नी भजस। वो लान दे ना, ये तो बात हे, माता मन के तीन ठन गोठ ह, कहाँचो नी सिराय। चाहे वो बजार जाय, चाहे तीर्थ यात्रा जाय, चाहे कथा भागवत में जाय, सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे। हव, माता मन के आदत हे। हव, अउ पूछ डारही, बने दिखही ते। अई कतका के लुगरा, ये तो तीजही हे। पर साल के, अई त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के रखे रहे संदूक। उहाँ ल दूसरा गो, का साग खाय बहिनी कही? रखिया बरी मुनगा तो, तहन अइसे कर। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे तोला का करना। ये सबले पहिली गोठ हे माता मन के, अउ वो तीनों ठन के पैंट के गोठियात ले ओकर लरा जरा निकल जाथे। अई कोन गाँव ला आय? अई मैं सारंग, अई काकर घर के? अई पावा, वो तो मोर भैया आय। अइसे कही, तहन शुरू होगे ननद डेढ़ सास होदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल्दी माता मन जोड़ डारथे, अपन लाइन में नाम डार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान दव, काबर कम समय हे, हमर बाद अउ मंडली बइठी। अउ अच्छा चीज के आप मन ला दर्शन करवात हंव मैं, हे नी? ध्यान लगा कथा सुनव। हाँ, अभी जात हे तपस्या करे ल विष्णु जी। हाँ, तब देखिस त कैलाश पर्वत, वो शिव जी के अधीन में हो, अब उही निवास हे, कइसे करंव? तपस्या करे के लइक इही जगह मोला शांत लागत हे। त माता पार्वती अउ शिव जी, अब एकाएक जगह ल मांगो त मैं कइसे मांगव? हे नी? तब विष्णु जी लीला रच दिस। अलकनंदा नदी बहात हे ना? हाँ, अलकनंदा नदी बहात हे, उही कर छोटे बालक बन गे लइका। कोन हे? विष्णु जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। छोटे लइका बनिस अउ लइका बन के अतका रुदन करे लग गे, त कैलाश ओकर रोना म गूंजे लग गे। माता पार्वती शिव जी ल कथे, "प्रभु, ये काकर लइका हे वो, अब्बड़ रोवत हे?" शिव जी समझ गे, लीला हे। शिव जी कथे, "काकरो लइका होय, तोला का करना हे? ओकर दई लेग जही ओला।" कइसे? तैं रोवत हे, तेकर तो दईच नहीं। हे नी, वो लइका बने हे, ते कोई नानमुन थोरे हे। विष्णु जी बालक बन के रोत हे। अलकनंदा नदी तीर में अतका रुदन करिस, त कैलाश गूंज गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। माता पार्वती के ममता नी, हाँ, सहे सकिस, सही। काकर लइका हे दई, अब्बड़ कलपत हे। हाँ, भगवान शिव जी कहात हे, "अरे ओकर दई ह लेग जाही वो, ते काबर कल्लई होत हे?" माता पहुंचे लगे, काबर जगत माता हे ना, लइका रोवत हे, "मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो महामाई।" मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो महामाई। ओ, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। लइका रोवत हे, माता पार्वती के ममता अतका बढ़ गे, काबर जगत माता हे ना, ये दुनिया में जतका हे ना, सब ओकरे बेटी बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल टप ले धरिस अउ टप ले धरिस तब कहे लगे, "बेटा चुपे रह बेटा, चुपे रह बे बेटा, मोर चुपे रह बे लाला रे।" कहिस त माता मन गाना, लइका आथे तहन ओला गाना गाए छूट मिल गे। हैं? नावा बहू आहे ते गाना गाही त ओला बने समझही का? नावा नेवन्निन बहू आहे, अउ उसने गाना गाही तेला कोनो बने, मुड़ी ला डोलाव पथरा हो, चुपे रहो। नावा नेवन्निन बहू आहे काकरो घर, अउ वो ददरिया गाही तेला ओला बने कही गा? अउ ओकर घर के बहुत बहिनी वहाँ फाट ददरिया गाथे के। निदे वो, हाँ, काम कई ठन चर्चा हो जाए। अब एक झन ओकरे लइका आन दे। लइका एक झन आगे नी, वो टप ले लइका ल धरही अउ छत में चढ़ जाही। टूरा नी जाने रे। कइसे करथस वो? नी वा, लइका ल खेलात हों कहि, ओला छूट मिल गे था। ता कोनो नइ माने रे, नइ माने गीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे, नइ माने गीता अउ रामायण के। काया माया म जम्मो भुला गे। काया माया म जम्मो भुला गे। श्रीनाथ न तेमे बइठो एमे। हाँ, तुमन नान नान हो तो तोर मुड़ी नान चन। नियम हव, ए धार बइठो बेटी। तब तुमन बने देखू, काकरो मुड़ी च ला देखे बर थोरे आय। हाँ, आघू धार आ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। देखे, तुमन ला आघू में बलाए तो भगवान कइसे व्यवस्था कर दिस। हाँ, इमन तो 16,108 पटरानी भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कतक कृपा भगवान के देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। हाँ, ले बइठो बेटी। हाँ, बइठ जा ऊपर, बइठ, बइठ। अउ कहाँ जाबे उधर? ले कैमरा वाला उधर चल दे, पाछू में। अउ ऊपर बइठ, बइठ, बइठ। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। हाँ। ले चलो भजन करो, आ हो तो चुपे रहू, है नी? ता गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। हाँ, सब ला ताली बजाना है। हाँ, भजन करो बेटा। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल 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 मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, भगवान के चरण कमल में त्रिवेंद्र साहू परिवार रावणाभाठा द्वारा भगवान के चरण कमल में 300 रुपये द्रव्य दान हो हे। अब बोहनी होत हे वो, अब वही धीरे धीरे यही का। अब रावणाभाठा ले दे बेचारा 1 किलोमीटर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। लइका ल जइसे गोद में उठाइस हे, वो रोवत रहा ते लइका चुप हो गे गा। लइका कतको रोत रहा, दूसरा कर भले नहीं मानही, लेकिन माता अपन गोद में लिही नहीं, वो लइका चुपेच हो जाथे गा। ये ममता के प्रभाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जइसे चुप होइस हे पार्वती, कैलाश में चढ़ात हे, वो लेगत ले लइका के नींद पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो कोन हे? विष्णु जी हे ना, बालक बने। अब पार्वती ममता से सहलाइस नी, ओकर नींद पर गे। शिव जी कहे लग गे, चुपे हो गे वो लइका ह। कथे, "सूत गे महाराज।" अउ सूत गे, जा गुफा म सुता दे, है नी? जाके सुता कइस हे, अउ शिव जी कथे, "प्रभु, ये काकर लइका हे? एकर महतारी ल धिक्कार हे, जे लइका ले छोड़ के चल दिस, कतक सुंदर हे लइका।" शिव जी हाँसे मने मन में, लइका नहीं होय, दुनिया के ददा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दुनिया ल खाना दाना देवैया। पार्वती ममता म अतका, है नी? ओला देवी देवता नजर नहीं आइस, केवल ये मोर पुत्र हे, अब मैं एकर माता हूँ। माँ के ममता बड़े भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दूसरा लइका रोही नी, त दूसरा महतारी के आत्मा पसीज जाथे, यही लइका बर रोवत हे। हाँ, वो चली दिही ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी अउ पार्वती बइठे हे, थोरको बेरा होइस तहन कथे, "लइका उठ गिस होही वो, चल जाबो।" अउ जाके देखथे त उहाँ विष्णु जी तपस्या करत हे गुफा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। विष्णु जी ल देखिन त हाथ जोड़िन, "प्रभु, आप कइसे?" तब तो खड़े होगे विष्णु जी। हाँ, माता जी, ये जगह आपके, अब मोला आत्मचिंतन करना हे, दुनिया कल्याण करे बर मैं तपस्या करहूँ कहिके इहाँ आए रहेंव। लेकिन आपके जगह हे त कइसे मांगतेंव? एकरे सेती आपके पुत्र के रूप में मैं ह आप ला प्रदान हों। अब आप मोर माता हो, शिव जी मोर पिता हे। अब मैं आपके पुत्र आंव, अब पुत्र ला अधिकार रथे, अपन दई ददा के चीज में हाथ करत हे ओला। त एक काम करो, ये जगह ल मोला तपस्या करे बर दे देव। शिव जी कथे, एकरे सेती मैं मत जा, ये घर ले बेघर करे बर आए हे हमर मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का के हो, जेकर दई, लइका होई तेकर दई लेग जाही कहिके। त ते टिन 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 चल दे। अब इहाँ किली बिली बना रहे हैं, तब एला छोड़े लागही। अब ये मांगत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करबे वो, है नी? भगवान ह जन कल्याण करे बर ये जगह ल मांगत हे, इहाँ तपस्या करहूं कहात हे। ले, ये उत्तराखंड में तेरा महाराज, हमन दूसरा डोंगरी में चल देथन। वो डोंगरी छोड़ दी, अउ मन कहाँ आगे? उला आजकल केदारनाथ कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओमन केदारखंड पहुंच गे, उत्तराखंड ला छोड़ दी। अब विष्णु जी तपस्या में बइठ गे ददा। तपस्या में बइठे ते कई वर्ष बीतत हे, लक्ष्मी रोना राही शुरू हो गे। ये कइसे नइ आथे दई? कहाँ गे हे? हमला बता घलोक नइ गे हे, है नी? विष्णु जी बिना लक्ष्मी शांत थोरे रही भाई। पति चल दी त बिना पूछे बताए त तुमन बने रहू का? मुड़ी ला डोलावो। पति बिना बताए कहाँ तो चल दी, तब बने रही माता। फिकर हो गे। कोन ला? लक्ष्मी जी ला। तब धनी बिना जग लागे सूना, वो नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सूना, वो नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना, वो नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना, वो नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सूना महल अटारी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ओतकी जुवार उहाँ देव ऋषि नारद पहुंचे लगे ददा, कहाँ? बैकुंठ में भगवान, है नी, विष्णु के आसन में पहुंचत हे। लक्ष्मी रोत रहय गा रस रस, पति नइ हे त नारी गति नइ। हाँ, कोन जनी कहाँ गे ते पता नइ हे, लक्ष्मी माता रोवत हे। ओतकी जुवार नारद जी पहुंच गे, प्रणाम माता जी कथे। हाँ, खुश रह नारद, कइसे काबर रोवत हस, का दुख हो गे? कथे विष्णु जी कहाँ गे हे? आज कई बरस होत हे, बीतत हे, वो आए नइ हे, कहाँ गे? कहे लगे वो दुनिया कल्याण करे बर तपस्या करत हे। अई कहाँ? उत्तराखंड पर्वत कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे कि सही हे, तपस्या करत हे। अब वो तो ठंडा वहाँ बर्फ गिरथे कथे वो डोंगरी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब कइसे करबो दई, वो तपस्या करे ल उहेंचे गे, दुनिया कल्याण करे बर। अउ तपस्या करत हे, तपस्या करही तभे ओला, है नी, शक्ति मिलही, तब वो घंटाकर्ण राक्षस मर सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये तपस्या करे ल गे हे कही, तब तो लक्ष्मी उहाँ लुट गे अउ डायरेक्ट उही उत्तराखंड पर्वत में पहुंचिस गा। देखथे ते बर्फ म अतका तोपा गे रहय भगवान, बर्फ में अतका तोपा गे हे, अतकी बांचे हे। अई, ये तोपा जाही त गड़बड़ होही, कइसे करंव? त एकर तपस्या विघ्न मत हो, अइसे कहि बद्री नाम के पेड़ बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। लक्ष्मी ह बद्री पेड़ बन गे, बद्री। हाँ, कइसे? त बद्री काला कथे? संस्कृत शब्द हे बद्री। हमर छत्तीसगढ़ी में का कथन ओला? बोइर कथन, बोइर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बद्री शब्द हे ना, संस्कृत हे। हमर छत्तीसगढ़ी में ओला बोइर कथन, बोइर। बोइर के पेड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसने बन गे अउ छइहां बना दी, जतका बर्फ गिरे ते ओमे अटके रहय, छबा छप। विष्णु जी में नी गिरिस, तपस्या पूर्ण होइस ते देखिस नी, त पेड़ बने रहय लक्ष्मी हा। कहे लगे, वाह लक्ष्मी, मोर तपस्या में विघ्न मत आय कहिके ते बद्री के पेड़ बन गे। त जा, आज ले मोर आशीर्वाद हे, ये जगत नाव बद्रीनाथ हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। बद्रीनाथ के नाम पड़ गे, तब बद्री विशाल काबर कथे, है नी? तब विशाल नाम के राजा हे, वो कहाँ के? अयोध्यापुरी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राम मन के पुरखा हे वो। अउ लड़ई युद्ध होइस ना, त लड़ई में जतका राजपाट रहा, तेला हार गे। हारिस अउ उही उत्तराखंड में जाके तपस्या करिस। भगवान विष्णु जी प्रकट होगे, का देंव बता? कथे, मोला राजपाट ल मिल जाय महाराज अयोध्या के। अरे उही चीज ल हार के इहाँ तपस्या करत हस, अच्छा चीज मांग ले, अउ का राजपाट में मन लगे? नहीं महाराज, मोला उही दे दे। अइसे किहिस नी, त ये जगह में तपस्या करे बेटा, एकर सेती तोरो नाम जुड़ जाही, एकरे सेती ओकर नाम बद्री विशाल होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए तपस्या करिस हे, तपस्या करिस तब ए बात पता लगे कोन ला? घंटाकर्ण राक्षस ला। रे, मोला मारे बर विष्णु तपस्या करत हे, ते मेरा परम दुश्मन है, है नी? त ओकर नाम ला सुनना पसंद नहीं करे, त अपन कान में घंटा ल बांधे रहय, घंटा ल। विष्णु जी के नाम मत सुनाय कहिके। हाँ, वो हरि के नाम मोला पसंद नहीं हे, जे मोला मारे बर तपस्या करत हे, मोर का हितैषी थोरे, वो दुश्मन। त ओकर नाम मत सुनाय कहिके घंटी ल बांधे रहय। गरवा घेंच मन में बांधे रथन नहीं घंटी, तइसने अपन कान मन में बांधे रहय, ओकरे सेती ओकर नाम घंटाकर्ण होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। परम दुश्मन हे, तपस्या करत रहय, उही समय में भगवान ला सूझ गे गा, एमे तो नहीं मार सकन, अइसने त अवतार लेके तो मार सकथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दूसरा अवतार लूहूं तब मरही नहीं घंटाकर्ण। त धर्म पत्नी मूर्ति अउ धर्म, ये दोनों पति पत्नी पुत्र कामना से उही अलकनंदा नदी तीर में तपस्या करत रहय ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भगवान नारायण प्रकट होगे, धर्म मूर्ति का चाहिए बोलो कथे, पुत्र दे देते हो महाराज। विष्णु जी कहे लगे, जा मोर आशीर्वाद हे, मोर आशीर्वाद से तोला दो पुत्र मिलही। ए दू झन पुत्र होगे मूर्ति माता के, एक के नाम है नी नर, अउ एक के नाम नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की। नर अउ नारायण के दो पुत्र है नी, धर्म मूर्ति से गर्भ से दो पुत्र होइस, एक के नाम नर, एक के नाम नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की। बाड़ी नाटे पाटे भगवान के अवतार हे ओमा। हाँ, तपस्या में बइठ गे एक ठन डोंगरी में, हाँ, नर बइठ गे एक ठन डोंगरी में नारायण। आज ले ओ नर नारायण पर्वत मन हावे, बद्री विशाल जाबे दर्शन करे ला, त अगल बगल हे अउ पर्वत मन बाढ़त। अउ जे दिन ओ नर अउ नारायण पर्वत ह जुड़ गे ना, तब बद्री विशाल के यात्रा बंद हो जाही अउ कलयुग नी बांचे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आज भी ओ पर्वत मन हावे, बद्रीनाथ जाबे त उही रद्दा बल जाबे। अभी मैं सावन में गे रहे हंव, त देखे हंव, इला नर नारायण पर्वत कथे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक डहर नर तपस्या करिस, एक डहर के पर्वत में नारायण, ओ डोंगरी मन के नर नारायण होगे नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। इंद्र ल पता लग गे, भगवान के लीला हे तेला नी जाने। ये तपस्या के तेज अतका बढ़िस नर नारायण के ना, त इंद्र कथे, अरे, ये धर्म अउ मूर्ति के बेटा हे। भगवान के लीला ल का जान लेते, काबर अवतार ले हे तेला। लेकिन पद के लालच में इंद्र कथे, हाँ, ये तो मोर राजपाट ल छीन लिही बाबा। तब कइसे करंव, ओकर तपस्या ल बिगाड़ंव कहिके अप्सरा मन ल भेजे लगे, डांसर मन ल उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। बड़े-बड़े ऋषि महात्मा के, है नी, ध्यान बिगड़ जाथे। कइसे? मेनका ध्यान बिगाड़ दिस विश्वामित्र के। एक झन टूरी आ गे, शकुंतला। बात समझ आत हे नी? आजो काल के, हाँ, विश्वामित्र मन जेल भोगत हे, अजर हम। कतका साधु मन, है नी, नारी के सुंदरता मर गे, सजा भोगत। त तपस्वी बने हस, त बने बा, नी त ते बर बिहाव करना भाई, का पाप हे? भगवान असन के धर्म पत्नी हे, बड़े-बड़े सप्त ऋषि मन के धर्म पत्नी हे। हाँ, गृहस्थ जीवन बसाना कोई पाप थोरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक बात अउ आप मन ल बता देथंव, ब्रह्मचारी में पावर नहीं हो, जग हवन नहीं कर सकत। साधु साधु पावर रहितिस त डढ़ियारा मन स्वाहा नहीं कर डारतिस। यज्ञ करे बर पति अउ पत्नी चाहिए, त तो गांठ जोड़थन। कथा होथे तिहां तोर धर्म पत्नी ल बला भाई, गांठ जोड़बो तब स्वाहा करहूं। कइसे? सीता जी ल बनवास होगे, त राम ल किहिस तोला पंच धातु के मूर्ति बनाना पड़ही, अउ ओकरे संग गांठ जोड़बे तब यज्ञ हवन ह पूरा होही। नानमुन डिग्री धरे हन गृहस्थी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, साधु बनना कोई सरल बात नहीं है भैया। साधु बन गे, है नी, त जीवन भर वो दाग लगे से बांच जाबे तब ते साधु आ। आधा बीच में नैया ल बोर दे अजरहा, साधुपना ल बदनाम कर देते। हमर हिंदुस्तान ला ऋषि प्रधान देश कथे, त ऋषि बनव, महात्मा बनव, त बने बनव, नहीं त अपन बर बिहाव करो दादा, लोग लइका साथ में ते भजन करना भाई, तोला कोन का कही? प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए, तपस्या टोरे बर अप्सरा मन ल भेजे लगे इंद्र। इंद्र देवता। तब अउ वही अप्सरा मन अउ नर नारायण तपस्या करत हे ना, ये डांस करत हे ददा ये मन। तब है नी, क्या करूं सजनी, आए ना बालमवा। अखिया तरस गई, अखिया तरस गई, कहाँ हो संवरिया, आए ना बालमवा। ना धिनी ना, ना धिनी ना, ना नृत्य चलत हे, नाचे लगे छन, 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 छन। भगवान अवतार ले हे तेकर तपस्या ल टोरे सखी। भगवान नारायण देखिस नी, नर अउ नारायण के तपस्या ल टोरे बर गे, हाँसे लग गे भगवान। वाह रे इंद्र, है नी, ते मोर तपस्या ल टोरे बर अप्सरा मन ल भेजे हस, एकर सुंदरता मोहा जाही कहिके। भगवान कथे, ते अप्सरा ल देखे नहीं हस, कइसे रथे ते। नारायण अपन जंघा ल खरोच दिस गा, अउ खरोचिस नी, तो जंघा से उर्वशी, रंभा, मेनका, ये मन निकलिन, अतका अप्सरा सुंदर रहय, ते आ रिहिन, ते मन ह लजा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन मेकअप करके आ रिहिन, ये मन निकलिन ते बिन मेकअप, वो तो इसने सुंदर। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप में मर गे। कहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। हम देखेन तेला कहाथन भाई, वहाँ रायपुर डहार, यहाँ छुरा में नहीं। अउ रायपुर में तुमन मोला गुर्री गुर्री झन देखाव। हव, डोकरी मन मरे के लइक हो गे, ते मन मेकअप में मरा। या भांवर ल काट डार, ई फबही ते गा। छोकरी हो छोकरा, अले मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही बबा। तेला चंचल ले मुड़ देथे। अब मुड़ दिस, मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, इससे धनुष बनाथे। एला रंगई ते रंगई चीनी जुड़ा, या हाथे में लगा। का कथे हो? हैं? लिपस्टिक? हाँ, ओला अइसे अइंठबे तहां नो निकलता। ओला लगा के चले जा, उसने देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहिके। मैं नहीं कहात का मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाथे का नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। कइसे? ए घात सुंदर फबे बहिनी ते मेकअप, अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत दिही त। लहू चूहू के सही नहीं दिखी हुआ। तब फब जाए त इसने मेकअप करा। मैं नहीं कहात मेकअप मत करो कहिके, वो फेयर एंड लवली बने, चुपरेच बर बने हे। लेकिन तोर फेस I घात सुंदर फबे बहिनी, उही हे मेकअप। काला चुपरे हे दुखही की तो मेकअप हे। झझक जात हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शर्मा गे, वो अप्सरा मन पाँव परिन कहे लगे, इंद्र तुमन ल भेजे हे ना? कथे हव प्रभु। हव, ते अप्सरा मन ल दे दू, जा मोर डहर ले उपहार। इंद्र ल बतई नहीं, नर्वस होगे इंद्र ह। वो तो नर अउ नारायण के अवतार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तपस्या के तेज बढ़े लग गे, अउ तेज बढ़ी तपस्या के नहीं। तब तो घंटाकर्ण ल बात पता लग गे, अरे, ये मोला मारे बर अवतार ले तपस्या करत, तब कइसे करंव? घंटाकर्ण आक्रमण करिस वो। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। घंटाकर्ण कथे, "अरे मोला मारने वाला कोई पैदा नहीं ले। तपस्या करत हे मन मोला मारे सकही," कहिके आक्रमण कर दिस गा। त नर अउ नारायण दोनों तपस्या में हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब अइसे उहाँ आक्रमण करिस ना, घंटाकर्ण कथे, "ए तपस्वी हो, है नी, ये तपस्या बंद करो, चले जाओ। हाँ, अब मेरा नाम जपो," कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये परमात्मा हे, हर चीज में सक्षम हे, ते दूसरा के नाम जपही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कहे लगे घंटाकर्ण, ते अतका सताए दुनिया ल नहीं, तब ते जियस नहीं, ओकरे बर हमन आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। घंटाकर्ण कथे, "अरे, मोर पास 100 ठन कवच अउ कुंडल हे, एक ठन कवच कुंडल टोर नहीं सके देवता मन। कइसे? ते मोर, है नी, 100-100 ठन कवच कुंडल कोन टोरही?" कथे, "तोला अहंकार हो गे वरदान के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। देवता घलो आ जथे, वरदान दे देथे नी, तभो मांगे ल नहीं आय आदमी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसने सावन के महीना चलत रहय, अभी बीतिस नहीं सावन, तइसने अउ सब दर्शन करे ल आय गा शंकर जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सब दर्शन करे ल आथे। हे, शिव जी के दरबार जात हे, भगवान भोलेनाथ के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। सब ला ताली बजाना हे जोरदार। अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा महाराज आए तब। कइसे? हाँ, कम दिया बरथे का सम्मार के, इतना दिया बरही तो शंकर जी चरचरा जात। हमर करवार साफ कर रहिस ओ। अउ देख न रे भइया, मैं पानी वाला, एमन तो आगी बारत हे। इतना दिया, पहिली शंकर जी के मंदिर में वो पुजारी पूजा कर दिस ते अब्बड़। अउ अभी इतना पूजा करथे त लाइन लगाना पड़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इतना दिया बारही तो वो मंदिर ह नहीं धरे। जे दिन सम्मार नहीं, ते दिन कुकुर मन ल ते गली में नहीं पास, मंदिर कर पाबे कुकुर मन। सब मीटिंग हो गे, उंकरो कुकुर मन। सम्मार के उहाँ जाना हे रे, शंकर जी के मंदिर, उहाँ पिकनिक हे कहे। वो तो पिसान के दिया जमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कम कृपा भगवान के गा, अइसे महाकाल के दया हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर शिव जी के दरबार, हाँ, पूजा करे ल जात हव, मन आनंद होथे। सावन में जात रहे सब, शिव जी बइठे हे, तब तो पार्वती खुश हो गे। अई, देख तो वो सब बेटी बेटा मन पूजा करे ला आत, अइसे किहिस गा, सब बोल बम जात। शिव जी कथे, एमे 25 झन ह बने श्रद्धा भाव से आत हे वो, हे नी? हव, अब 75 झन ह अंते तंते रही चुरी देखे बर आत हे। कइसे? कई झन दूसरा के चप्पल ल चोराए बर आत हे। कइसे? हे नी? कई प्रकार के श्रद्धा हे आदमी के। कोनो काहू मगन, कोनो काहू मगन। ए दे, एमे 25 झन बने जल चढ़ाए ला आत होही, तेमे नियम से चढ़ाही। तब तो पार्वती घुसिया के ते मोर बेटी बेटा मन ल उसनेच कथे। अइसे किहिस? कइसे? कहे लग गे, वरदान ल दे देते मालिक। हाँ, चार झन रहय, डोकरी डोकरा, अउ ओकर बेटी बहू, चारे झन। अउ चार झन रहय, ते मन ला आत रहय, ये मन हर सम्मार के आथे महाराज। गरीब हे, वरदान तो एको ठन दे देते। कहे लग गे, एकर करम में नहीं। ये इसने जीवन भोगना चाहत हे, एकर भागे में नहीं हे, त काला दूं। कथे, ते उसने कथस ओ। हे नहीं। अरे नहीं हे वो, ये मन मांगे चला नहीं जाने, तेला का दूं मैं। नहीं हे, इकर भाग में अच्छा चीज भोगे। अइसे किहिस गा। कइसे नहीं, कइसे नहीं हे, मांगही त नहीं देबे। ले चल, तोर विश्वास नहीं, चल उंकरे घर जाबो। चार झन रहय, पति अउ पत्नी अउ ओकर बेटा बहू, उंकरे घर पहुंचिस शिव जी पार्वती गा। हाँ, अब देखिन शिव जी कथे, "आव, आव महाराज, आव, आज हमर जीवन धन्य हो गे, बइठव।" खटिया जठा दिन, शिव जी पार्वती बइठ गे। तब तो डोकरी डोकरा ल कथे, "का वरदान मांगहू तेला मांग लेव भई, तुंहर घर हमन वरदान दे बर आए।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। का वरदान मांगहू ना, तेला मांग लेव किहिस गा। वो 80 साल के डोकरी, वो डोकरी कथे, "अच्छा करे बाबा, आगे ते मोर जांगर नी चले, रेंगे बुले नी सकंव। त एके ठन वरदान दे।" कइसे? मोर उमर 80 साल होत हे, त कइसे? मोला 16 साल के बना दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो वरदान मांगत शंकर जी कर 80 साल के डोकरी। कइसे? 80 साल हो गे, जांगर ह खंग हे बाबा, त एके वरदान दे, मोला 16 साल के बना दे किहिस गा। डोकरी 16 साल के बन गे, लक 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 लक। ओ गहना गुठा पहिरे, एती तेती झमाझम रेंगत, ओकर डोकरा करेजा म पीरा उमर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 80 साल के डोकरी ते वहा 16 साल के बन गे। डोकरा के दिमाग खराब हो गे, डोकरा कथे, "एला वरदान दे त महूं ल देबे गा?" अइसे किहिस गा। कथे, "हव।" तहूं ल दूहूं वरदान, अइसे कि तीन वरदान दूहूं, अउ तीन वरदान के बाद उपरहा नी देंव किहिस, अउ तीन वरदान में का मांगहू तेला मांग लेव। त एक वरदान में 80 साल के डोकरी 16 साल के बन गे। डोकरा कथे, "मैं मांगत तेला दे दे महाराज।" कथे, "हाँ, मांग बाबा।" ये 80 साल के रही, तेला 16 साल के बना दे। हैं? अब मैं 80 साल के डोकरी हे, त मोर उमर कतका होत होही? कथे, "तोर ह 85 नहीं, 90 होत होही।" हाँ? अब ये 16 साल के बन गे, त जोड़ी जांवर फबही। 90 साल के अउ 16 साल के छोकरी बन गे, 80 साल के डोकरी हे। वरदान में त जोड़ी जांवर थोरे फबही। हाँ, बाबा, कथे, "सही कहाथस बाबा।" त तहूं मांग ले, का मांगबे ते? हाँ, मैं उमर उमर ला कम नी करवांव। अब जी गेन ते जी गेन। एक काम कर, ये 80 साल के डोकरी वह जवान लहुटत हे ते, एक वरदान दे दे महाराज। कइसे? एला कुतरी बना दे। प्रेम से बोल दुर्गा। एला कुतरी बना दे किहिस गा। भगवान कथे तथास्तु। 80 साल के डोकरी पहला वरदान में छोकरी बनिस, हे नी? ओकर घर वाला मांगिस तेमे कुतरी बन गे। अब कुतरी बनिस तहाने एती तेती रेंगत हे गा। ओकर टूरा ल दुख हो गे, हे भगवान, मोर दाई ह सुंदर बने रिहिस, कतक सुंदर दिखत रिहिस हे, अउ हमर ददा एला कुतरी बना दिस। कहे लगे, बाबा, एक वरदान महूं ल दे। कइसे? तीन वरदान देहूं बाबू, उपरहा नी देहूं किहिस शंकर जी। अब दू वरदान हो गे, एक वरदान में 16 साल के बन गे, दूसरा वरदान तोर ददा मांगिस तेमे कुतरी बन गे। हाँ। अब कइसे करंव? कथे, तब मोला वरदान दे महाराज, मैं ओकर बेटा हंव। कथे, हाँ, का वरदान चाहिए? अब का वरदान मांगों, दई ह कुतरी बन गे। हे नी, अब कोन ला दई कहूं? ये कुतरी ल थोरे दई कहूं। कइसे करंव? त एक वरदान दे, जइसने मोर दई रिहिस हे 80 साल के डोकरी, तइसने बना दे भगवान। शिव जी कथे, देखे पार्वती, तीन वरदान एमन ला देंव, लेकिन एमन तो जस के तस हो गे। का मतलब तोर, हे नी? त वरदान मांगव त दुनिया कल्याण हो, अइसे वरदान मांगव। स्वार्थ में वरदान मांगबे नी, त वो सफल नी होय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अपनो बन जाय अउ दूसरा घलोक बन जाय, अइसे वरदान मांग। शिव जी कर जात हव, चाहे कोई भी देवी देवता के दरबार में जात हव, तो जन कल्याण हो। स्वार्थ वरदान मांगबे ते सफल नी होय, वो घूम फिर के उही चक्की में पिसात रहिबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो, सब ला गाना हे। ईच में तरबो, अउ वरदान वरदान कबे नहीं तो कुतरी मुतरी सही घूमही हो। कलयुग में केवल एक ठन सार हे ददा, हे नी? कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। केवल नाम के सहारा से ही चलना हे। तो हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाय। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। रहा बाजा ल बंद कर। भजन बिना तो नहीं तरे रे। कइसे? दही खाहू? सब ला गाना हे दाई ददा हो, गाहू तब शुरू करबो। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। आज ले जपे नहीं सीताराम। आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम।